बुझिल महामंत्री बड़ खुशी विषय भीमसेन और से मो झी बेलबाड़ी सुंदर पुत्र कई जन्म हो बढ़ुची मो नातिया स्कूल पाठ पढ़ी सब पास कलानी भारी सुंदर पिलाटा महाराज सुंदर न हेब किपरि सेमिति बाप को सेमिति पुओ बाप गुणे पुओ मां गुणे झियो निश्चय से बड़ शक्तिशाली बुद्धिमान गुण छत्र किसी गुण नथिबो एई तो महाराज मां पुओ को धरि आसंती आस अपेक्षा करिबा बुझिले मोर दर्शक बंधु वर्तमान बेलाल सेनर 12-13 वर्ष हेबाक जाउछि से पुओ को धरी माता बेलाबाड़ी ता बापा निकट आसी देखी लिया चल रे बापा बेलाला शीघ्र जीवा तो अजा निकटे हाँ मां चलतु आसे माता पुत्र को धरी सधीरे बेलाबाड़ी बेला से न सागरे धीरे धीरे बेलाबाड़ी गति करे हो पुत्र बेलाल सेन धरी सांगरे पुओ बेलाल सेन धरी सांगरे पुत्र सुन बेलाल सेन पाठ पढ़ी विधि विद्या कर अर्जन एबे युद्ध विद्या शिखी घर छाड़ी जीवित तेरे कुल मंडन अजा पाखे रही बाबू युद्ध बुद्धि विद्या शिख सुनाम अर्जन कर मानिक माता वाक्य गुरु मानसाई लेखती गीतरे विजय कले माता पुत्र पिता ठारे हो विजय कले माता पुत्र पिता ठारे प्रणाम तुझे पिता आयुष्मती भुवरे माँ बेलाबाड़ी तू भाग्यवती हो शंखा सिंदूर वज्र परी कठिन हो कोरे माँ सब भल तो हाँ बापा आपण द्वारे सर्व सुख कुशल बापा बाबुरी बेलाल अजा कौन प्रणाम करू ना हाँ माँ प्रणाम चरणे अजा आयुष्मान भव बनातिया सर्वबुद्धि विद्या परापत हो
ବାପା ବାପା ମୋ ପୁଅ ଶାସ୍ତ୍ର ବିଦ୍ୟା ପଢି ସାରିଛି ତୁମ ପାଖରେ ରହି ଅସ୍ତ୍ର ଶସ୍ତ୍ର ଯୁଦ୍ଧ ବିଦ୍ୟା ଶିଖିବ। ହଁ ରେ ମା ବଡ଼ ଆନନ୍ଦର କଥା। ମୁଁ ମୋ ନାତିଆକୁ ସବୁ ଯୁଦ୍ଧ ବିଦ୍ୟା ଶିଖେଇ ଦେବି, କେହି ତାକୁ ଜିଣି ପାରିବେ ନାହିଁ। ବାବୁରେ ବେଲାଳ ଅଜା ପାଖରେ ରହି ବିଦ୍ୟା ଶିକ୍ଷା କରିବୁ। ମୁଁ ଆସୁଛି ବାବା, ଆସୁଛି। ହଁ ମା ଶୀଘ୍ର ଆସିବ ମା। ଘରେ କନ ଯାଉଛି ମୁଁ। আরে নাতিয়া বেলাল, ମୁଁ ତତେ ସବୁ ଯୁଦ୍ଧ ବିଦ୍ୟା ଶିଖେଇ ଦେବି। ମହାମନ୍ତ୍ରୀ ତମେ ଯାଅ, ଯୁଦ୍ଧ ବିଦ୍ୟା ଧନୁଷର ଅସ୍ତ୍ର ଶସ୍ତ୍ର ନେଇ ଆସ। আরে নাতিয়া বেলাল, ମୁଁ ତତେ ସବୁ ଯୁଦ୍ଧ ବିଦ୍ୟା ଶିଖେଇ ଦେବି। ମନ୍ତ୍ର ପାଠ, ଗୁପ୍ତ ପାଠ ସବୁ ଶିଖେଇ ଦେବି ତତେ ମୁଁ। ঠিক আছে অজা, ମୁଁ ତମ ଠାରୁ ବିଦ୍ୟା ଶିଖି ବୀର ପୁରୁଷ ହେବି ଅଜା। ହରେ ଧନ, ତୁ ନିଶ୍ଚୟ ବୀର କ୍ଷତ୍ରୀ ହେବୁ, ତତେ କେହି ମଧ୍ୟ ଜିଣି ପାରିବେ ନାହିଁ। ଏଇ ତ ମନ୍ତ୍ରୀ ଆସିଲେ ଅପେକ୍ଷା କରିବା। মহারাজ এই দেখন্তু ମୁଁ सब प्रकार যুদ্ধ বিদ্যা যন্ত্র নেই আসিছি। বাবুরে বেলাল, এথর যুদ্ধ বিদ্যা আরম্ভ করিবা। এই নে খড়গ, প্রথমে হও খড়গ যুদ্ধ। এই নে ধরে মতে আশীর্বাদ করুন তো গুরুদেব। আরে গুরুদেব নাই রে শলা, মুই তো অজা। অজা হলে কଣ হব? যে মতে বিদ্যা শিক্ষা দଉଛନ୍ତି মানে সে মো গুরু। আশীর্বাদ করন্তু। হউ হেলা রে বাবা হেলা। তু সবু যুদ্ধ বিদ্যার পারঙ্গম হইছে। আ করিবা প্রথমে খড়গ যুদ্ধ। আরম্ভ করিবা। আরে নাতিয়া মো উপরে মাড়ি বসুলু কি রে? মু পুরা বুড়াটা। অজা তম কোন শক্তি নাই? আরে বাবা মুই যেমিতি বুড়া হয়ে গলিনি, মোর শক্তি বি সেমিতি বুড়া হয়ে গলা। উঠা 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 উঠো অজা। আরে নাতিয়া বেলাল, এই যুদ্ধরে তু জিতি গলু। এথর
गदा युद्ध आरंभ करिबा एइने धर मुसळ भार म सहित युद्ध कर मते आशीर्वाद करंतु गुरुदेव हौरे बाबा आशीर्वाद करूची मु या कोटगुटा माड खाउची हौ आहा आरंभ करिबा बुझिल ना त्या मु जेमिति गदा बुलेबी तू ठीक सेमिति बुलेबो हैला ठीक अछि अजा आस आरंभ करिबा अरे बुला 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 अरे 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 पुणी माड़ी बसिलु कि रे अजा तमे काहे टिके को सही पड़ुछ अजा तुम कोन शक्ति नहीं अरे कोइली पूरा मो शक्ति भी बुढ़ा हो गलानी उठा बाबा उठा मो नाती मोर सुंदरा नाती मोर लाडरा नाती हो एथर ए युद्धर मध्य तू पास ही गलु एथर आ धनु युद्ध आरंभ करिबा एने धर धनुष मो सहित युद्ध कर मते आशीर्वाद करंतु अजा होरे धन केते आशीर्वाद करिबी अब केते माड खाइबी हो ठीक अछि आरंभ करिबा बुझिल रातिया मु जेमिति सर मारिबी तू ठीक सेमिति मारिबो हैला ठीक अछि अजा आस आरंभ करिबा अजा तमे कोन पाड़िल अरे नातिया नाती माड़ो कुआ पाड़ो तू जेमिति प्रकार मारुछ कोन पाड़ो जीव नाही है हाय उठा रे बाबा उठा उठ मोर पाडरू अजा नागो अरे नातिया तू सबो युद्ध विद्या रे पारंगम हो गलु तोते केई मध्य जिणी पाइबे नाही ए त्रिपुर को क्षण के तू जय करि पारिबो बुझिल नातिया मु तते घर को गले मंत्र पाठ सिखै देबी नातिया आहा मु घोड़ा हेबी मो पेटे तू चढ़े अजा मु घोड़ा हेबी तमे घोड़ी हुओ अच्छा सोला इटा एमिति कौन कथा कहूँ हो आहा मु घोड़ा होची मो पिठरे बसिबी हो अजा चल मु तुम पिठरे बसिबी बस अजा तमे घोड़ा हुओ मु तुम ऊपर चढ़ीबी हो रे हेला रे नातिया मोर सुंदरा नाती मोर लाडरा नाती मोर खावरा नाती मोर हगरू नाती बस हो अजा तुम नहीं पड़ा मु तुम ऊपर चढ़ीबी महाराज भारी हस लगुच आपण घोड़ाई आपण को नाती ऊपर चढ़ी कौन करवा महामंत्री नाती पाई एमती हवा पड़े चल रे मोर पाडरू घोड़ा चल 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 हो रे पछुआड़े मारनी रे बता होची ए चुतिया सला गिया बसला कुकुर सला आनंद रे अजानाती खेल जमीला घोड़ा ओजा घोड़ा घोड़ा हेला नाती चढ़ीला मंत्री घोड़ा हसे भारी खुशी लागिला महाराज की मजा लगुची है
ଅଜାନାତିଙ୍କର ଦେଖି ଆନନ୍ଦ ଲୀଳା ଅଜାନାତିଙ୍କର ଦେଖି ଆନନ୍ଦ ଲୀଳା ଚାଲ ରେ ଘୋଡ଼ା ଚାଲ ଚାଲ ରେ ଘୋଡ଼ା ଚାଲ ଚାଲ ରେ ଘୋଡ଼ା ଚାଲ देखो भाई देखो देखो सही पिला ओ जा बुढ़ा घोड़ा परी चाले देखो नाती अचड़िला ओजा नातींकर मजा खेल जमीला ए नुहे कविता महाभारत लीला ओजा नातिया को सब सिखई देला मंत्र पीठ पाठ विद्या सब शिखिला मंत्र पाठ बुद्धि विद्या सब शिखिला चल रे चल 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 आनंदर कथा शुण महामाता ओजा नाती जार थिबे हसरे खुशी रे गप गीत गाई नाती को बुझाउथिबे थिले ओजा नाती चलिब एमिति खुशी रे जान सुख शांति थिले मान साई बोले सब हेब समाधान ओजा थिला बोली सिना मजा लागिला घोड़ा परी पिटी रे ता चढ़ई नेला गुरु माया धर मन साई भासिला जाऊचु जीवा समय हेला जाऊचु जीवा समय हेला बुझिलु नातिया तू सर्वजुत विद्यार विजय लाभ करिवु केई तते जिणी पारिबे नाही एथर तते मु गुप्त विद्या मंत्र पाठ शिखै देबी वर्तमान चाल घर को जीवा हो जा तेबे चलंतु अरे नातिया आ मु तते मो कांदरे बसई घर को नै जीवी हो जा बस मु तुम कांदरे बसबी हौरी नातिया अजा टिके देखिकी हो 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 चले चले जीवा चल भाई माने चलो हमें गौतम गंगा तोड़े स्नान करी घर को फेरी जीवा चलो हमें गौतम गंगा स्नान करी चली जीवा हाँ भाई बेलाल तेबे आस स्नान कर चली जीवा भाई बेलाल गीत गुड़े गाओ ना सुनिबा भारी चाहूची ठीक अछि भाई माने गीत सुनिबा तो मु तुम को सुनी देबी
জলে করিবা স্নান চাল মো সাঙ্গরে কহি বেলাল সেন চাল মো সাঙ্গরে কহি বেলাল সেন নাগসুত আমি সত আমি সবু তো সঙ্গাত ভাই সব জান ভাই সব জান চাল গীত গাই গীত আনন্দরে করি নৃত্য নাচ গীত গাইণ নাচ গীত গাইণ ভাই না রে ভাই শুণ কহুছি মো কথা মান চাল ଯିବା বহন গৌতম গঙ্গা জড়ি করিবা স্নান চাল মো সাঙ্গরে কহে বেলাল সেন চাল মো সাঙ্গরে কহে বেলাল সেন বুঝিল ভাই মানে মু তুম সাঙ্গরে অছি মানে ভয় করিব নাই গুরুটারু বিদ্যা পড়ি শিখিছি উপায় ইচ্ছা কলে ত্রি জগৎ করিবি জয় আস হেই গৌতম গঙ্গা সরোবরে স্নান করি ଯିବା ধন্য ভাই ভেলাল ধন্য তোমার গুণর মহিমা শুনি মন আনন্দ লাগুছি আচ্ছা আস জଳରେ বুড়ি পহরি লুচুকাড়ি খেল খেলিবা ঠিক আছে ভাই মানে ঠিক ଅଛି ଭାଇ ମାନେ আস ভাই মানে জଳରେ বসি স্নান করি ঘরକୁ চালি ଯିବା ହଁ ভাই ভেলাল আস রে আস আস করিবা স্নান সর্বে গঙ্গা জলে পশিণ সর্বে গঙ্গা জলে পশিণ আস রে আস আস করিবা স্নান পশিয়ে গঙ্গা জলে গাধেଇବା সকলে বুড়ি পারি আমি সমস্তে কমেলে পশিয়ে গঙ্গা জলে গাধেଇବା সকলে বুড়ি পারি আমি সমস্তে কমেলে কয়ে ভীমসেন নন্দন আসরে আস আস করিবা স্নান
ବାଲିରେ ବସି ଶିବଲିଙ୍ଗ ତିଆରି କଲେ ପଦ୍ମ ଫୁଲକୁ ତଳେ ଲିଙ୍ଗେ ଚଢ଼ାଇ ଦେଲେ ବାଲିରେ ବସି ଶିବଲିଙ୍ଗ ତିଆରି କଲେ ପଦ୍ମ ଫୁଲକୁ ତଳେ ଲିଙ୍ଗେ ଚଢ଼ାଇ ଦେଲେ ପୂଜନ୍ତି ଦେବ ପଞ୍ଚାନନ আসরে আসো আসো করিবা স্নান সর্বে গঙ্গা জড়ে পশিন সর্বে গঙ্গা জড়ে পশিন আসরে আসো আসো করিবা স্নান বেলালসন করে বাড়া কচারি জন ফুল ছড়াই মুন্ডে করন্তি দর্শন বেলালসন করে বাড়া কচারি জন ফুল ছড়াই মুন্ডে করন্তি দর্শন আসিলে রাজা দুর্যোধন শকুনি মন্ত্রী সাঙ্গরে দুঃশাসন মানসাই করে রঞ্জন মানসাই করে রঞ্জন শকুনি মন্ত্রী সাঙ্গরে দুঃশাসন ସର୍ପ ଛୁଆ ଗୁଡାକ କେମିତି ଚନ୍ଦା ଚନ୍ଦି ହେଇ ଜଳକାଟ ମଧ୍ୟରେ ଖେଳୁଛନ୍ତି ଯାତ୍ରା କାଳେ ସର୍ପ ଦେଖିଲେ ଅମଙ୍ଗଳ ଘଟେ ମାମୁ ବାଟରେ ସର୍ପ ଦେଖିଲେ ରାସ୍ତାର ବିରାଡ଼ି କର୍ସ କଲେ ଗଛରୁ ଡାଳ ଭାଙ୍ଗି ପଡ଼ିଲେ ପଥରେ ଶୃଗାଳ ରଡ଼ି ଗଲେ ଅମଙ୍ଗଳ ଘଟେରେ ଭଣଜା ତାହେଲେ କୁହ ମାମୁ ଏଇ ସର୍ପ ଛୁଆ ଗୁଡାକ କଣ କରିବ ଭଣଜା ଶୁଣ କହୁଛି ଏ ସର୍ପ ଛୁଆ ମାନଙ୍କୁ ମାରି ନିଆଁ ଜଳେଇ ପଡେଇ ଦବା ସବୁ ଶୁଭ ହେଇଯିବ ହଁ ମାମୁ ଠିକ କହିଛ ଶୁଣ ରେ ଭଣଜା କହୁଛି କୁହନ୍ତୁ ମାମୁ କୁହ কৌছি শুণ শুণ ভণজা দুর্যোধন নাগ ছুয়াক সবু মারিণ বুঝিল ভণজা এই সবମାନଙ୍କୁ মারি নিয়া যায় পড়াই দেবারে ভণজা পড়াই দেবা নিয়া জালিণ কাইতে যাও কাটে ছুটি কাটুয়া তোটে মার ভালো জাদুসা আম শত্রু ওটে মার বড় মার সবার কুকুটা মাত সোড়া মার মার ভালো জাদুসা আম শত্রু ওটে সে মার রে মার বেগি যাইণ পড়াই দেবা দিয়া জালিণ জীবন খেল খেলিবু নাই সর্বতে বেচু ভাই মূর্খ জাতি সে সর্প তা কাণ্ড জ্ঞান নাই বুঝিল ভণজা এই সলা সর্প জাতি কিছু বিশ্বাস নাই
মূর্খ জাতি সে সর্প তা কাণ্ড জ্ঞান নাই মূষা খাইবে ঘরে পশিণ চাবিলে বিষ ঘটিব জাণ জীব জীবন ବୁଝିଲୁ ଭଣଜା ଏମାନଙ୍କୁ ନିଆଁ ଜଳେଇ ପୋଡେଇ ଦବା ମାରିକି ଆଉ ଭାବିଚାର କର ନାହିଁ ବିଚାର କର ନାହିଁ ମାର ସେ ସର୍ପ ଗୁଡାକକୁ ଛୁଆ ହଟିଯାଅ ଜଳକାଠୁରୁ ନଚେତ୍ ପ୍ରାଣ ଯିବ ଭାଇ ଦୁଶାସନ ଅତେ ହୋଇରେ ଦେଖୁଛ କଣ ମାର ଏହି ସର୍ପ ଛୁଆ ଗୁଡାକୁ ହୋଇରେ କାନିଆ ମୂର୍ଖ ସର୍ପ ଗୁଡାକ ଜଳଘାଟକୁ ମହାରାଜା ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଆସିଛନ୍ତି ଗାଧେଇବା ପାଇଁ ଆଉ ତାଙ୍କରି ଘାଟରେ ତମେ ଖେଳ ଖେଳୁଛ ମହାରାଜା କିଏ ମହାରାଜା ସେ କଣ ଆମ ଉପରୁ ବଡ ତାଙ୍କୁ ଆମେ ବାଟ ଛାଡ଼ିଦେବୁ ସେ ଗାଧେଇଲେ କେତେ ନ ଗାଧେଇଲେ କେତେ ଡର ମାରୁଛି ତାହେଲେ ଘରକୁ ଫେରି ଯାଅ ମରଣକୁ କଣ ତତେ ମିଠା ଲାଗୁଛେ ହଁ ମିଠା ଲାଗୁଛି ଆଉ ଅଧିକ ମିଠା ତ ମାମୁ ଶଙ୍କୁନି ବୁଢାକୁ ମୋରାଇଲେ ରେ ଭଣଜା ମୋରାଇଲେ ମତେ ଯୁଆଡେ ଯାଉଛି ସିଆଡେ ମତେ ଆଶା କରୁଛନ୍ତି ସେ ପାଣ୍ଡବାସୁର କହିଲା ମତେ ଚଟଣି କରିବ ବୋଲି ଆଉ ଏବେ ଇଏ କହୁଛି ମତେ ମିଠା ଲାଗୁଛି ବୋଲି ମୁଁ କଣ ରସଗୁଲା ଭଣଜା ଭଣଜା ସିଆଡେ ଯାଉଛି ମତେ ମତେ ଆଖି ପକଉଛନ୍ତି ମତେ ଶଳା ମାନେ ନାଗ ଛୁଆ ଟେଣ୍ଡକା ମାନେ ମତେ ମତେ ମିଠା ବଜେଇବି ଗୋଟେ ବାଡି ପୁରା ସେଙ୍ଗା ହିଟୁଳି ବୁଝିଲ ଶଳା ମାନେ ଠିକ ଅଛି ଭାଇମାନେ ସମସ୍ତେ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇଯାଅ ଠିକ ଅଛି ଭାଇ ବେଲାଳ ଆମେ ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛୁ ଆରେ ଭଣଜା ଭଣଜା ମୁଁ ମଧ୍ୟ ମୋର ଏଇ ଠେଙ୍ଗାରେ ପିଟି ପିଟି ସାବାଡ କରିଦେବି ବୁଝିଲୁ ଆସ ରେ ନାଗ ଛୁଆ ଛୁଆ ମାନେ ଆସ ଆସ କିଏ କିଏ ଅଛ ମୋ ସହିତ ଲଢେଇ କର ଆସ ମୋ ସହିତ ଲଢେଇ କର ଦେଖୁଛି ମୁଁ ହେଲା ମୋ ଭଣଜା ଦୁସା କଥା ଛାଡ ମୁଁ ଶଳା ମାନଙ୍କୁ ମାରି ମାରି ପୁରା ସାବାଡ କରିଦେବି ରେ ମୂର୍ଖ ବୁଢା କିଏ ବୁଢା ବେ କିଏ ବୁଢା ମୁଁ ପୁରା ଭେଣ୍ଡିଆ ଦେଖୁନ ଶଳା ଏ ବାବା ରେ ଶଳା ଯୋଉ ରେଟ ରେ ମାରୁଛି ଭଣଜା ୟାର ମାଡ ଖାଇଲେ ୟାର ମାଡ ଖାଇଲେ ମତେ ଭୀମର ମାଡ ଖାଇଲା ପର ଲାଗୁଛି ଭଣଜା ଯେମିତି ଭୀମର ଗଦା ବସେ ନା ୟାର ଗଦା ବି ସେମିତି ବସେ ମାମୁ ଦେଖୁଛ କଣ ଏ ନାଗ ଛୁଆମାନଙ୍କୁ ମାରି ନିଆଁ ଜଳି ପଡେଇ ଦବା ଠିକ ଅଛି ରେ ଭଣଜା ଚାଲ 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 ମାଡ଼ି ଚାଲ ମାଡ଼ି ଚାଲ तुमको लाज टे था रे भणजा तोर मंत्री मोर किसी काम को नहीं जुआड़े जाऊ सियाड़े खाली कुटकुटा माड खाऊ कुटकुटा माड केते माड आरे माड अधिक माड केते माड ए भणजा माड खाई खाई मोर पिटीटा जागा नहीं रे भणजा माड माड गादा केते माड गोविंद चंद्र माड कुकुर कुतरी माड गाय गोर माड केते माड रे भणजा केते माड ए भणजा दुसा तू काई की जन्म करछु मरि जाऊ न खाली कहूँ भमामो देख तुम भणजा दुसार शक्ति केते तोर शक्ति कुआड़े गला तोला रो गला ना ऊपर रो गला रे मूर्ख गुड़ाक
এই সাপ ছুয়া গুড়াকে মারি পারল নাই কে মামো পারিব যে যাও তোমরা রণ কর কিটা করবো রে বাবা মুই হাগাই মুথাই হেবি হ্যাঁ কুটি লড়াই করিবি রে রে রাজা দুর্যোধন দুঃসা কর্ণ শকুনি আজ তোমাকে মা কালো ভৈরবী চরণে বলিদান করিবি মরাইলা রে ভঞ্জা শ্রী পাণ্ডব সর কହୁଥିଲେ তার পাখু প্রাণ পণে বঞ্চি আসিলু এ কହୁଛି কুଆଡ଼େ কালী পাকে বলি দেব এ ভଣଜା ପୂଜିଲେ ମୋର ମୁଣ୍ଡ ରହିବ ତ ଭଣଜା ମାମୁଁ ଯଦି ପୂଜିଦେଲେ ଗଣ୍ଡିଆ ମୁଣ୍ଡ ଅଲଗା ହେଇଯିବ ଏ ବାବା ରେ ଏ ଭଣଜା ମତେ ଡର ଲାଗୁଛି ରେ ମୁଁ ମରିଗଲି ରେ ମୁଇଁ ମରିଗଲି ରେ একালে তু প্রকট হয়ে যা সীমা আজি এই মানে কু তো পাদ তলে বলিদান করে দেবে মরিগলি সতে আসছি কেন্তি রে ভণজা এ ভণজা মতে টিকে লুচা রে এ ভণজা মতে ঝাড়া লাগুছি রে ভণজা ঝাড়া লাগুছি ভণজা দুসা তুই টিকে শক্তিশালী তোর পাখে রইবি মামু চুপচাপে বস এ ভণজা সেই কালী কেন্তি দুসরে ভণজা মামু কালী মানে পুরা কলা দেখিয়ে বলে কুয়াড়ে ঝাড়া ଯିବି রে এই তো ভণজা আসুচি বোধে টিকে টিকে রে ভণজা এ ভণজা তার জীব দেখবি বল 3 হাত লম্বা আছে রে ভণজা এ ভণজা দেখুন তা গলারে খালি মুন্ডকু মালা গুন্তি পিঁধিছি রে ভণজা এ ভণজা আমକୁ যদি ପୂଜି ଦେଲେ ଆମର ମୁଣ୍ଡକୁ ବି ଏମିତି ମାଳା ଗୁନ୍ଥି ପିନ୍ଧିବ ହଁ ମାମୁଁ ଆମ ମୁଣ୍ଡକୁ ବି ସେମିତି ମାଳା ଗୁନ୍ଥି ପିନ୍ଧିବ ଏ ବାବା ଏ ଭଣଜା ମୋର ଇଚ୍ଛାଟି ଥିବ ତ ଭଣଜା ମାମୁଁ ସବୁ ଶୁଖିକି ଝଡ଼ିଯିବ ମାମୁଁ ଏ ବାବା ନାଇଁ ରେ ଭଣଜା ଆର ଜନ୍ମକୁ ମୋର ଚୁନ୍ଦିକୁ ଛାଡ଼ିବି ନାହିଁ ଧରିକି ଆସିବି আসই কাল ভৈরবী কালী খড়িয়া দেবতা খন্ডা কর্পর ধারিণী মাহাতে মাহর চণ্ডী দেবতা খন্ডা কর্পর ধারিণী মাহাতে মাহর চণ্ডী দেবতা
ধরি গোলের মা মুন্ড মালি কালরূপী মহাকালী গোলের মা মুন্ড মালি কালরূপী মহাকালী আসহি কালিকা মাতা কালী খড়িয়া দেবতা খন্ডা কর্কর ধারিণী মাহাতে মাহর চণ্ডী দেবতা খন্ডা কর্কর ধারিণী মাহাতে মাহর চণ্ডী দেবতা হে নকলরূপী মা পাতাল ভৈরবী হে মা কালী রূপী পাতাল ভৈরবী আজি এই দুষ্ট পাপিষ্ঠ দুর্যোধন দুষা কর্ণ শঙ্কুনি বুড়াকু তো পাদ তলে বলিদান দেই দিবি মা আরে আরে দুষ্ট দুষা দুর্যোধন শঙ্কুনি বুড়া সমরণ কর তম ইষ্ট দেবতাকু প্রণাম কর ভৈরবী চরণে ভଣଜା ମୁଇଁ ଆଖି ବୁଝି ଦେଇଛି ରେ ଦେଖିବି ନାହିଁ ଦେଖିଲେ ଖାଲି ହଗି ମୁତି ହେବା ପାଇଁ ଭଣଜା ତୁ ଭଣଜା ତୁ ସିଆଡ଼େ ଟିକେ ଯା ର ବାବା ର ମାରୁଛୁ କାହିଁକି ମୁଁ ତ ମରବା ଲୋକ ମରବି ବେ ତୁଇ ଆଗରୁ କାହିଁକି ମରଉଛୁ ମତେ ସମସ୍ତଙ୍କ ମୁଣ୍ଡ ଇଆଡ଼େ ଅଛି ମୋର ମୁଣ୍ଡ ଇଆଡ଼େ କରିଥିବି ନାଇଁ ତାଙ୍କ ପଟେ ତାଙ୍କ ମୁଣ୍ଡ ପଟେ ମୁଇଁ ଗୋଡ଼ କରିବି ଆରି ତାଙ୍କର ଗୋଡ଼ ପଟେ ମୁଇଁ ମୁଣ୍ଡି କରିବି ରେ ବାବା କାହିଁକି ଏମିତି ମାରୁଛୁ ନା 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 ତାଙ୍କ ମୁଣ୍ଡ ପଟେ ମୁଁ ଗୋଡ଼ କରିବି ମୋର ଗୋଡ଼କୁ ବୁଝିଲେ ବୁଝୁଛି ନା ମୋର ମୁଣ୍ଡକୁ ନାହିଁ ହେଁ छोटा कला हिरा रही रिक्शा मगेबी सीना मुंडटा था ये पटू आरंभ करले हमर कर्ण भंजा एक नंबर तापर दुसा हमर दुर्योधन भंजा दुई दुसा हेबो तीन तापर मोर पाली चारि नहीं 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 ये पटू आरंभ करले मते एक नंबर नहीं रे बाबा मु आगे मरबी नहीं एई छुआ माने मरबा टिके देखबी ना मु से काली पछुआड़ लुचि थी किए मते मारिबो मालो माँ चिकेन खाई मटन खाई माँ घू खाई मुद खाई माँ आज मते छाड़ी दे माँ भारत युद्ध रे माँ केते रक्त पीबू तुई आज मको छाड़ी दे माँ नहीं रे भणजा किए मो कथा सुनिबा लोक नांती ए भणजा गोटे काम कर तुम्हें तीन जन बड़ी हो मुझे झाड़ा जाई आसे है जाऊँ भणजा मूर्ख बुढ़ा जीवु कुआड़े माँ कह भैरवी এই মনে করে পি জমা রক্ত দান করেছি তাতে সম্ভার দুষ্ট রাজা দুর্যোধন দুঃসা কর্ণ শকুনি গুড়া এই সম্ভার এই খড়গ ঘাতে ঘেরবি তোমার ঘটনা बापुरे बेलाड़ा रही जा थाना कहीं मृत्युदंड निर्दोषी को आनी
কি দোষ কলে মানে তোর মা এই মানে নির্দোষী নন্তি মা মানে নির্দোষী নন্দী মা দুষ্ট রাজা দুর্যোধন মূর্খ দুঃশাসন ক্ষয় বুঝিয়া মন্ত্রী শকুনি বুড়া কপটাচারে আসলে গর্ভে তীর্থর স্নান করিবা নিমন্তে না গছয়া সহিত মু খেলুଥିଲି ঘাটে নিন্দা অপমান করে মারুଥିଲେ বাটে যুদ্ধরে পরাস্ত করি এମାନଙ୍କୁ বান্ধি আনিছি মা মা ভৈর বিচরণ নিশ্চয় বলিদান করিবি নিশ্চয় বলিদান করিবি ମାନଙ୍କୁ ବାବୁରେ ବେଲାଳ ଏମାନେ ତ ବାପାଙ୍କର କୂଳ ଭାଇ ଏମାନଙ୍କୁ ଛାଡ଼ିଦେ ବାବା ଏମାନଙ୍କୁ ଛାଡ଼ିଦେ ଏମାନେ ତତେ କ୍ଷମା ମାଗି ଯାଆନ୍ତୁ ହେ ମା ପାତଳ ଭୈରବୀ କିଛି ଦିନ ପାଇଁ ଏମାନଙ୍କୁ ବଞ୍ଚିବାକୁ ଦିଅ ମା ମୁଁ କଥା ଦଉଛି ଦିନ ନା ଦିନ ତମକୁ ନିଶ୍ଚୟ ନରବଳି ଦେବି ମା ଚାଲିଯାଅ ମା ତୁମକୁ ହାତ ଯୋଡୁଛି ମା ଏମାନଙ୍କୁ ବଞ୍ଚିବାକୁ ଦିଅ ମା ଏମାନଙ୍କୁ ବଞ୍ଚିବାକୁ ଦିଅ मारे बाबा गला की केमती भणजा देखी देख भणजा टिके देखिलु गला की नहीं मु आखि बुझी देते देखी पारिबी नहीं ये सब दृश्य मु देखी पारिबी मु जम्मा देखे नहीं बिल्कुल देखबी नहीं काले देखले होगी मोती हेबा को सेति में बुढ़ा लोकटा 2 दिन बंची थांती देख रे भणजा गला की नहीं मामू चली गलानी मामू आज कुटु कुकड़ा को लुट पुटू माने को 15 पुटू हे बाबा बाबा रे उठ रे गधिया साला आपण किए माता এই মহা বিপদ কালে সহায়লো আসি কিয়ে তুমি সত দেবী নারী নহে নারায়ণ मु जीवन कहीं लेखारे तुम भाई बो हेबी से कथा दिन ना दिन निश्चय जान अरे भणजा लेखारे तुम भाई बो बोले से भीमर माइकिना नुहे तो ये भणजा गोटे कथा बुझ तो ताकू तो आमे विष दई मारिकी फिंगी देथिले एठी आसिला केमिति जीवन पाइला केमिति कन्या रखिला पुनी तार पुनी केड़े बड़ पीला हाँ बाबू शुणी ए कथा लगे अचंबित जा हो रे भणजा से दिन से पांडवासुर मुखरु भीम आसी रक्षा करथिला आज भीमपुत्र बेलाळेश्वर पाखरु ता माइकिना आसी रक्षा कर भाई आमे भणजा आमे जेते कपड़ चिंता करूछु से माने हमरो एते भलो चिंता करछंती रे भणजा मामू बाबू बेलाळ ये मन को मारी छाड़ दे ना क्षमा मागी तो जानते ही माने तुम कथारे राजी हेली नहेले आज भैरवी चरणे बलि देई जानते जाओ रे मूर्ख निर्लज हलाजु दुष्ट दुषा दुर्योधन शंकुनी पुरा मो पितांक भाई बोली छाड़ी देली नहेले आज भैरवी चरणे बलि देई जानते नाइ रे नातिया आउ केबे भी एमिति कुकर्म करिवु नाइ रे बाबा बंची गलु जाउछि मोटी की आगे जानल घसरा घसरी कर देबो जा जीवा बेले दी गाले दी तापड़ हिकी जाओ नाइ रे नातिया मुई पांपड़ खाए नी मुई खाई खाई मोर पेट जाको और खाली नहीं पूरा टुटुरा हिची हेडी तो पापा दूसरा को दीटा धरि थाउ मामो तमे धरि था मामो घरे घरे भंटा करी खाई घरे भंटा करी खाइबा अरे नाई रे भणजा मो पाखरे आ कोटी जागा रहिला जे तू धरिता गले समस्त बांटी की खाइबा हैला ना मामू तमे धरिताओ देखुनु मो पाखरे कोटी जागा को मोर पिटी रे जागा नहीं मोर फेंडा रे जागा नहीं यारी मोर कोट रे जागा नहीं मोर नाक रे जागा नहीं कोटी जागा नहीं सब पाका तो धुम दुड़सा कुटकुटा माडो केते माडो अधिक माडो नियो जा ओजा नियो जा धरो जा अरे नियो
ବାବୁରେ ବେଲାଳ ଚାଲ ଧନ ଘରକୁ ଯିବା ଅନ୍ନ ପରସି ନେବୁ ଠିକ ଅଛି ମା ଚାଲନ୍ତୁ ଭାଇ ମାନେ ଚାଲ ଘରକୁ ଯିବା ଘରକୁ ଯିବା ହଁ ଭାଇ ବେଲାଳ ଚାଲ